ॐ देवी त्वां भक्तसुलभे सर्वकार्यविदायिनी कलो हि कार्यसिद्ध्यर्थम् उपायं ब्रूह्येत् शृणु देवी प्रवक्ष्यामि कलो सर्वेष्टसाधनं माया तैवेव स्नेहन अस्याम् अम्बा स्तुति प्रकाशयेत् ॐ अस्य श्री दुर्गा सप्तश्लोकिस्तोत्रमहामन्त्रस्य नारायण ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवता श्रीदुर्गा प्रीत्यर्थं सप्तश्लोकी दुर्गापाठे विनियोगः। ॐ नानिनापि चेतांसि देवी भगवती सा बालदाकृप्य मोहाय महामाय प्रयच्छति दुर्गे स्मृता हरसि भूतिः मा शेषजन्तु स्वस्ति मतमतीव शुभं ददासि दारिद्र्यदुःखनिकध्वन्य सर्वोपकारकारण सिद्धार्थचित्त सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणी नमोऽस्तुते शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्वतिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वशक्तिसमन्विते भयोपसहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते रोगान् शेषनपंसि तुष्णातु कामान् सकलान् भीष्टं त्वमाश्रितं विपन्नरानं त्वमाश्रितं ह्यः श्रयन्ति प्रयन्तिः सर्वबाधप्रशमनं त्रैलोक्यशेखलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मदैर्विनाशनम्।